मौलाना मुजीबुर रहमान जा बयान ॿुधण जे लाइ मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। अल्लाह ताला फरमाए क़यामत भले अचे, क़यामत जे ॾींहं ताईं तमामु वर आलिम, हाफ़िज़, उलमा, कारी, अहिड़ी तरह उम्मती इहे सभु पैदा थींदा वेंदा, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शान बयानु कंदा ईंदा। यार केतिरा आलिम गुज़री चुका आहिनि, यार साहिबिन खां वधीक को आलिम आहे भला न? साहिबिन पंहिंजे ज़माने जे अंदरि केतिरी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तारीफ़ खे खणी करे कया आहिनि, केॾो वॾो मक़ाम के शायदि जेतिरो साहबा कयो न, पोइ हिते कोई बि एतिरो नथो खणी सघे जेतिरो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इल्म खे साहिबिन महफ़ूज़ कयो न, ऐं साहिबिन जेको नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इल्म खे सम्झा न, पोइ हिते कोई बि एतिरो नथो करे सघे। ऐं साहिब जंहिंजो साहबा जो मक़ाम गुज़रियो न ऐं ज़िंदगी गुज़री, इन खां बाद में ॿिया हिकिड़ा शख़्सियत आया जंहिंखे असां ताबईन चवंदा आहियूं। यानी ताबईन केरु? जंहिं साहिबिन जे आॾो पंहिंजे गोॾनि खे भञी करे ऐं साहिबिन खे चवनि तव्हां असांजा उस्ताद आहियो, छाजे करे? तव्हांजो उस्ताद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे ऐं तव्हां असां वॾा ख़ुशि न थियूं, तव्हां असांखे इल्मु पढ़ाईंदव, तव्हांजो उस्ताद नबी ऐं तव्हां असांजा उस्ताद, उनखे चइबो आहे ताबईन। ऐं इन खां बाद में असांजी ताबईन इल्मु पढ़ियो, उन्हनि एतिरो इल्मु पढ़ियो जो पूरे पंहिंजे इल्म जे अंदरि हर जॻह ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हम्द सना कयूं, हर जॻह ते हम्द सना कयूं। इन खां बाद में ताबईन खां बाद में ताबईन आया, उन्हनि इल्मु सिखियो अची करे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़ज़ाइल, ऐं उन ताबईन खां बाद में पूरी काइनात में केतिरा मुस्लमान रोज़ाना कलमा पढ़ींदा आहियो? हा सही, 5 वक़्त नमाज़ पढ़ंदा आहियूं न, 5 वक़्त नमाज़ जे अंदरि 5 मरतबा त जेको दुरूद शरीफ़ पढ़े थो वञे न फ़र्ज़नि जे अंदरि ऐं नफ़ली नमाज़ जे अंदरि, त हे अल्लाह ताला जो कलाम साबित आहे न आहे, जो अल्लाह ताला फरमाए ए मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां तव्हांजो मक़ाम ऐं तव्हांजी असां फ़ोक़ियत ऐं फज़ीलत बुलंद करे छॾींदासीं। ॿी हिकिड़ी अजीब ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां, ॿी अजीब ॻाल्हि, दुनिया जे अंदरि तमामु वॾा मुल्क आहिनि, इहा रिसर्च थी आहे, इहा जेको रिसर्च थी आहे त हिन पूरी काइनात जे अंदरि पूरी दुनिया, इन पूरी दुनिया जे अंदरि अल्लाह जे इल्म में त केतिरा वॾा मुल्क आहिनि, केॾा वॾा मुल्क ऐं केतिरी वॾी इन्हनि जे अंदरि पब्लिक ऐं कहिड़े कहिड़े झंगलनि जे अंदरि रहनि था। सां हिन पूरी प्लेनेट अर्थ ते 24 घंटनि जो ॾींहुं ऐं राति शुमारु थिए थी। यानी 24 घंटनि में पोइ किथे जेको आहे 7 घंटा राति आहे, अहिड़ी तरह जेको आहे 18 घंटा जेको ॾींहुं आहे, यानी उहो सिस्टम हले थो। हिकिड़े ॾींहं खे जंहिं असां कैलकुलेशन कंदा आहियूं न त 24 घंटनि ते बीहंदो आहे, पोइ हुन में केतिरो हिसो राति जो बि अची वेंदो आहे ऐं केतिरो हिसो ॾींहं जो बि ईंदो आहे। कंहिं कंहिं इलाइक़े में सिर्फ़ु 5 घंटा राति हूंदी आहे, 15 घंटा ॾींहुं हूंदो आहे। अमेरिका जा कुझु इलाइक़ा अहिड़ा आहिनि जिते हे ॻाल्हि हलंदी न 6 महीना जेको आहे सिजु लहंदो न आहे, त हिन ॻाल्हि खे तव्हां बि ॿुधी करे हैरान थींदो यार कीअं? इहो हक़ीक़त में अथव, इहो हक़ीक़त में आहे त उते 5-6 महीना सिजु हेठि लहंदो न आहे। हाणे सिजु लहंदो पोइ कीअं न? असांजी खोपड़ी में ॻाल्हि नथी अचे भला कीअं नथो लहे? त साईं असां वटि जेको सिजु ईंदो आहे न, असांजो सिजु हीअं सिधो असां खां ईंदो आहे, हीअं अची करे हीअं हेठि लहंदो आहे। पोइ हिते अमेरिका जो उन इलाइक़े में सिजु ईअं न ईंदो आहे, उते कीअं? उते हीअं गोल फिरंदो आहे, जेको ईअं गोल फिरे त इहो लहंदो? ॻाल्हायो न था यार, टेंशन में अची वियो सफ़ा। जेको सिजु हीअं गोल फिरे 14 चकर हीअं लॻाए त हे सिजु लहंदो या भला? हे न लहंदो न। त इन जे करे उते 6 महीना छा थींदो आहे? ॾींहुं थींदो आहे, ऐं वरी 6 महीना राति बि ईंदी आहे, त उहो सिजु पंहिंजी लाई हेठि करे वेंदो आहे, त उन इलाइक़े खां हेठि लही वेंदो आहे, त उते 6 महीना छा हूंदी आहे? राति हूंदी आहे। त हे अल्लाह ताला जो सिस्टम आहे। त असां हिन ॻाल्हि ॿुधाइण जो मक़सदु इहो त हिन 24 घंटनि जे अंदरि हिन प्लेनेट अर्थ ते हिकिड़ो सेकंड बि ख़ाली न आहे, हिन पूरी काइनात में आज़ान जो आवाज़ु न हलंदो हुजे। हलो साईं, हिकिड़ो सेकंड, हिकिड़े मिंट खे परे कयोसि, हिकिड़ो सेकंड बि ख़ाली न आहे। मसइलो त हितां शहदादकोट खां आज़ान शुरू थी 6 बजे, त उहे आज़ान थींदी 6:02 ते, अॻिते जेको आहे थींदी 6:03 ते, इन खां अॻिते थींदी 6:04 ते। यानी इन पूरी जेकॾहिं ज़मीन खे असां कैलकुलेशन कयूं न, त हिकिड़ो सेकंड बि ख़ाली न थींदो आहे हिन प्लेनेट अर्थ ते। इहो चयो वेंदो आहे अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह। हे कहिड़े सिस्टम? 1400 साल खां वठी करे इहो सिस्टम हले थो। त अल्लाह ताला क़ुर में हक़ ई फरमायो त वरफ़अना लक ज़िक्रक, ए नबी असां तुंहिंजे मक़ाम खे छा करे छॾियो आहे?
यार बुलंद करे छॾियो आहे त हिन पूरे सिस्टम 24 घंटनि जे अंदरि हिकिड़ो टाइम बि आज़ान रुकिजे नथी। हे त आज़ान आहे त नमाज़ूं बि ईअं न रुकंदियूं न, त ईअं क़ुर जी तिलावत करण वारा बि न रुकंदा ऐं ज़िक्र करण वारा बि न रुकंदा। त हे साईं मक़ाम नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बुलंद कंहिं कयो आहे? अल्लाह ताला कयो आहे। ऐं अल्लाह खां बाद में जंहिंजो मक़ाम हिन पूरी प्लेनेट अर्थ ते आहे न, त उहो केरु आहे? जनाब मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मक़ाम आहे। अल्लाह ताला असांखे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हक़ीक़ी मोहबत जेको नसीब अता फ़रमाई।